राम राम, राम राम। एक माँ बेटे री बात सुणाऊं कि हुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी आळो बटन दबाईजो। देखो, एक माँ ही, उणने दो बेटा, बेटा कोई वो विदेश में रहता, माँ घरे एकली, पिताजी तो स्वर्गवास गया परा, बर हो गया। यूं कर माँ होती होती विचार कियो कि बेटा तो म्हारा विदेश रहे, कोई दिन केड़ो ही ऊगे, केड़ो ही ऊगे, उण दिन रो कोई ठा नी पड़े। यूं कर होती होती माँ विचार करते करते बेटों ने फोन कियो कि बेटों, आज थे घरे आ जाओ। के क्यों माँ, एड़ी कोई बात है? तो के ना, कुण के म्हारे जस की, आज म्हारे बेटों ने बुलाओ। अचानक बेटों ने घरे बुलाया। घरे बुलाया, एक बेटो तो विदेश रहतो, एक अमेरिका रहतो। बहुत जाते के भाई माँ एड़ो कोई काम है माँ रे, देखो माँ एकदम बेटों ने घरे बुलाया। कोई बापड़ो हाथों हाथ टिकट कराई, कोई एरोप्लेन कराई, कोई हवाई जहाज कराई, यूं कर दोनों टिकट करा घरे आया। के माँ, माँ, कोई बात है? तो के बेटा, कोई बात कोनी, म्हारे एड़ी कोई जस की, म्हारे कोई बेटों हूं बात करनी है। तो के माँ? तो के बेटा, आपों दो भाई हो थे, कोई लड़नो न कोई भिड़नो, हूँ म्हारे हाथ हूँ आपों रे धन दौलत है, दो म्हारे हाथ हूँ दकात। यूं कर माँ भाई पइया पींजर हा जको एक बेटे ने आधा ने दकार दिया, आधा ने दकार दिया, जमीन वगैरह है, आ बेटा थारी, आ बेटा थारी। यूं कर आपरे हाथ हूँ फैसलो कर दियो। यूं कर एक दो दिन भाई घरे रहे, बेटा तो कहे, माँ तो मैं पासा जाऊँ विदेश। हाँ बेटा, जाणो पड़ी, कमाणो पड़ी, घरे रहे कठे दखी। यूं कर माँ रे विचार तो दूजो हो, के दूजो केड़ो हो, एक महीनो पहला माँ रे कोई माथे में कोई माथो दुखतो, कोई नाड़ दबोड़ी होती। यूं कर माँ हॉस्पिटल गई, उण के भाई माथे में कोई नाड़ दबोड़ी है, ऑपरेशन री संभावना है। बेटे माँ कह्यो के भाई ऑपरेशन तो है, पण एक महीने दवा दो। इण वास्ते माँ बेटों ने पहला बुला के भाई ऑपरेशन कीकर के ठा ई, केड़ो ही हुवे, केड़ो ही नी हुवे, वो माथे हरकी चीज है, वो कोई ठा नी पड़े। भगवान हूँ मोटो तो कोई है ही कोनी, पण तो ही म्हारे बेटा ने पहला कोई मन री बात कहणी हुवे जकी कह दूं, धन दौलत है तो बेंच दूं, के कोनी लारे आपस में लड़े भिड़े नी के माँ थने इतो दियो, थने इतो दियो, म्हारे हाथ हूँ ही फैसलो कर दूं। यूं कर बेटा भाई दो चार दिन रह्या, पछे आपो आप धंधे माथे गया भाई, विदेश वालो विदेश गयो, अमेरिका वालो अमेरिका गयो। दो दिन होयो, माँ हॉस्पिटल गई, हॉस्पिटल गई न का भाई डॉक्टर हैंग चेकअप के भाई मैं कह्यो न के भाई थारे ऑपरेशन की संभावना है, तो ऑपरेशन करनो? के हाँ, के म्हारो ऑपरेशन करनो के। तो के भाई करनो है तो भर्ती हो जाओ, थारे कोई भेळो हो तो मने बुला ली कोई भाई। तो के भर्ती तो करण में तो कर दो, काई कोनी, भेळे री कोई जरूरत है कोनी, म्हारे तो कोनी है कोनी के। तो के कोनी कोनी के? ना के म्हारे कोई को लारे है न कोई धके है के। तो डॉक्टर कह्यो भाई इने कोई लारे है न कोई धके है, माथे रो ऑपरेशन हुवे तो कोई बात है। तो के डॉक्टर साहब, हरी करी जको खरी, भगवान हूँ मोटो कोई है कोनी, भगवान राखी तो रह जाओ, नी तो जाणो तो है ही। पण इण वास्ते माँ जणे भाई म्हारे बेटों ने पहला बुला, मैं बात कर दूं, माथे हरकी चीज ऑपरेशन होण भाई बस ही सकूं नी बसूं की। यूं कन बेटों रे वो धन दौलत है, भैंस भैंसान दकार दीनो, दो चार दिनों बेटा विदेश गया, पाछो बा हॉस्पिटल गई तो हॉस्पिटल ऑपरेशन तो डॉक्टर कह्यो के भाई थारे लारे है न को धके, एकली महिला कीकर ऑपरेशन करणो? के ना सा कर दो ऑपरेशन, कोई बात नी के राम राखी तो कोई नी सके, नी तो जाणो तो है ही के। एक डोकरी बा भर्ती होगी, तो माथे रो ऑपरेशन हो गयो। ऑपरेशन होयो, दो दिनों बन थोड़ो थोड़ो होश आयो, बोलण ढूकी। यूं कर डॉक्टर साहब आया चेक करने। डॉक्टर साहब, ए म्हारे बेटा रा नंबर है के, ओ माथे फोन करो, हाथ माथे लिखोड़ा। के माँ थे काले कहता म्हारे कोई को लारे है न के धके है के, हमें केड़ो के थे कौन? के म्हारे बेटा है। अरे साहब, यूं नी, आयोड़ी तो कोई नी टाल सके। बेटा बापड़ा काले दिन आया, हमें एकदम पासा बुलाऊं, एड़ी कोई बात नी, हरी करी जकी खरी। यूं कन बेटा बापड़ा कह्यो के माँ कह्यो है तो भले ही जाऊं, बेटों ने तो भले गए, बेटा माँ कहीं जाई कोई ठा के। बेटा दौड़ता दौड़ता आया, आया के फलानी जगह हॉस्पिटल में माँ भर्ती। आए माँ तू अठे भर्ती हुई, कहीं हो गयो तो? तो हो गयो थे कोई करतो? के कोई बात है? तो के भाई कहीं हो गयो तो थे कोई करत, वही तो, हो गयो तो ही थे कोई करत, तो ही तो। तो के माँ, फोन करणो जोईजे, कहणो मतलब, मने बुलावणा जोईजे। के ना बेटा, हूँ तने एक बात हुणाऊं, आज हूँ 25 साल पहला री बात है, जद थारा पिताजी होता, थारा दादोजी होता, थे होता कोनी, हूँ गर्भवती ही। इण वास्ते डॉक्टर कह्यो, मैं भर्ती हुई जणो के भाई या बच्चो रही या माँ रही, इण वास्ते संभावना गलत बुरी है के। तो के मैं कोई करणो, का मैं होती होती भगवान के प्रार्थना कीनी, ए भगवान, मारो बच्चो ही जीत रहे, हूँ ही जीत रहूं, तो कोई बात है। यूं कन डॉक्टर के ना ना के एड़ी बात नहीं है भाई, का बच्चो रही न का बच्चे री माँ रही, भाई संभावना ठीक है कोनी, तकलीफ घणी है के। यूं कन साइन करो, साइन करो, का थारा पापा जी थे साइन कर दिया। डॉक्टर ने ठा नी बच्चा पेट में गर्भ में दो है के। यूं कन जणो थारे पापा कह्यो के भाई बच्चो तो भले ही हो जाई, पण माँ तो जीवित रहनी चाहिए के। जणो थारा दादाजी कह्यो के भाई, रोईड़ो रे कई फूल लागे, कई झड़े, पण माँ ने भगवान बसावणी जोईजे के। यूं कन भाई, मैं ही मोरे भगवान के प्रार्थना कीनी, ए भगवान महाराज, हूँ जीवित रहूं तो बच्चो तो भले ही हो जाई, पण मारी जिंदगी बचनी जोईजे। डॉक्टर ऑपरेशन कीनो, ऑपरेशन कीनो, दो बच्चा, एक माँ, तीन ही बरोबर, कोई तकलीफ नी। वो भगवान बसाई, भगवान नूं तो मोटो कोई नी हो। एक री बचनी संभावना नी ही, पण तीन बसिया। इनो कारण भगवान नूं मोटो कोई है कोई नी। हरी करी जकी खरी, डॉक्टर ही केता भगवान है, पण भगवान नूं मोटो कोई नी है। इण वास्ते ए भगवान सबसे मोटा भगवान ही होता है।